सुख होटल गुर सेविय अहनिस सहज सुभाए दर्शन परसै गुरु के जन्म मरण दुख जाए होए सिफत खसम दी नूर अर सह कुर सह चटिया तद डिठे सचे पात सा मल जन्म जन्म दी कटिया सजन सचा पात सा सिर साध सो जिस पास बैठिया सोही सब नावे सो सजन सचा पात सा सिर साध सो जिस पास बैठिया सोही सब नावे सो सतनाम श्री वाहे गुरु साहेब जी राग सोही महला पहला कर तीजा एक ओंकार सतगुर प्रसाद आवहो सज्जना देखा दर्शन तेरा राम कार्यापनड़ खड़ी तक्का मैं मन चाओ कनेरा राम सज्जना हाँ देखा दर्शन तेरा राम कार्यापनड़ खड़ी तक्का जाओ कन्हेरा राम मन जाओ कन्हेरा सुन प्रभ मेरा मैं तेरा परवासा दर्शन देख पाइन केवल जन्म मरण दुख नासा सगली जोत जाता तू सोई मिलया पाए सो पाए नानक साजन कौ बल जाइय साच मिले कर आए
ਘਰ ਆਏ ਅੜੇ ਸਾਜਨਾ ਤਾ ਤਨ ਖਰੀ ਸਰਸੀ ਰਾਮ ਹਰ ਮੋਹ ਅੜੀ ਸਾਚ ਸ਼ਬਦ ਠਾਕੁਰ ਦੇਖ ਰਹੰਸੀ ਰਾਮ ਗੁਣ ਸੰਗ ਰਹੰਸੀ ਖਰੀ ਸਰਸੀ ਜਾਰਵੀ ਰੰਗ ਰਤ ਅਵਗਣ ਮਾਰ ਗੁਣੀ ਕਰ ਛਾਇਆ ਪੂਰ ਪੁਰਖ ਵਿਦਾਤ ਤਸਕਰ ਮਾਰ ਵਸੀ ਪੰਚਾਇਣ ਅਦਲ ਕਰੇ ਵਿਚਾਰੇ ਨਾਨਕ ਰਾਮ ਨਾਮ ਨਿਸਤਾਰਾ ਗੁਰਮਤ ਮਿਲੇ ਪਿਆਰੇ ਵਰ ਪਾਏ ਅੜਾ ਬਾਲੜੀਏ ਆਸਾ ਮਨਸਾ ਪੂਰੀ ਰਾਮ ਫਿਰ ਸਬਦਰਲੀ ਰਵ ਰਹਿਆ ਨਹ ਦੂਰੀ ਰਾਮ ਪ੍ਰਭ ਦੂਰ ਨਾ ਹੋਈ ਘਟ ਘਟ ਸੋਈ ਤਿਸ ਕੀ ਨਾਰ ਸਬਾਈ ਆਪੇ ਰਸੀਆ ਆਪੇ ਰਾਵੇ ਜਿਉ ਤਿਸ ਦੀ ਵਡਿਆਈ ਅਮਰ ਅਡੋਲ ਅਮੋਲ ਅਪਾਰਾ ਗੁਰ ਪੂਰ ਸੱਚ ਪਾਈਐ ਨਾਨਕ ਆਪੇ ਜੋਗ ਸਜੋਗੀ ਨਦਰ ਕਰੇ ਲਿਵਲਾਈਐ ਫਿਰ ਉੱਚੜੀਐ ਮਾੜੜੀਐ ਤਿਹੋ ਲੋਆ ਸਿਰ ਤਾਜਾ ਰਾਮ ਸਮ ਪਈ ਦੇਖ ਗੁਣਾ ਅਨਹਦ ਸ਼ਬਦ ਅਗਾਜਾ ਰਾਮ ਸ਼ਬਦ ਵਿਚਾਰੀ ਕਰਨੀ ਸਾਰੀ ਰਾਮ ਨਾਮ ਨਿਸਾਣੋ ਨਾਮ ਬਿਨਾ ਖੋਟੇ ਨਾ
नहीं ठहरे नाम रतन परवाणो पतमत पूरी पूरा परवन्ना जसी नानक गुरमुख आप पछाणे प्रभ जैसे अविनाशी पतमत पूरी पूरा परवन्ना ना आवे ना जासी नानक गुरमुख आप पछाणे प्रभ जैसे अविनाशी वाहे गुरु जी का खालसा वाहे गुरु जी की फतेह। राग सूही महला पहला कर तीजा एक ओंकार सतगुर प्रसाद आवहो सज्जना हौ देखा दर्शन तेरा राम कर आप नड़ै खड़ी तक्का मैं मन चाओ कनेरा राम।